हो, चला ना हो। पानी वानी गिर, पक्का पक्का 100%। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत संगवारी हो। जैसे कि आज हरे हमन के धान लुवई के दिन और बादर वादर बहुत ज़्यादा हवय संगवारी हो, तो इसी कारण धान वान लुआबो करके सोचत हवन। काफ़ी खेत मन ल तो हमन हाथ में लू चुके हन, लेकिन और दो चार अभी बचे हवय, ओला तो बाकी कटर में लुआबो करके छोड़े हन। आई दतुन टोरिया हो। अच्छा, त संगवारी हो, बादर वादर छाए हुए हे हमार गांव बहुत ज्यादा। एती दतुन टोरे आए हे, तो दांत नहीं पूरा रहती। झोला वाला धर के कितना सबरिया कस अकेल्ला अकेल्ला हंसिया हंसिया धरे आदि मानव कस लागत हे तो। कैसे का? का चुंदा असील दतुन कर भी ला। चल तो, यही करके देखना तो रात में। हाँ? चल ना, अउ का हे? ए, अउ का? त संगवारी हो, मैं चलत हँव अपन खेत के तरफ। मैं खेत कोती आ रहेंव त ए बबा ल भेंट डारे रहेंव। हाँसी मजाक में चलते रहथे संगवारी हो ओकर संग, त कुछ बात वात करेन, ओकर बाद हमन चलथन अपन खेत के तरफ। मोला देखना रहिस काबर कि बादल वादल बहुत ज्यादा हवय, त रात वात के पानी गिरही करके, त ओला कुछ कुछ हमन ढाके ओके हन, ओला देखत हवं कैसे होय हवय तेला। खेत के तरफ आए हवं। अउ ये रहिस हमन के खरही, जो कि पूरा फेंका गे यहाँ पर से। और ये मेर के सामान तो दिखत नहीं है, कहाँ चल दे देखा संगवारी हो। ये रहा सामान, इतनी आगे उड़िया के हवा में, हवा गर्रा चलत हे यार बहुत ज्यादा। कहाँ पर आहे देखा, और धान है ना यहाँ पर, ये दे तरफ भी बादल वादल करे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। हमार तरफ फुल बादल वादल करे हे और धान लुआई के सीजन चलत हे अभी। धूप कम निकलत हे और बादल ज्यादा आत हवय, दिन भर बादल हवय, इसीलिए हमन ला खरही गांजना पड़त हवय, जल्दी जल्दी करत हवन काम मन ला। बहुत कन खेत ला संगवारी हो हाथ म लू डारे हवन और बचे हवय कुछ खेत, ओमन ला हमन कटर म लुआबो। कतना सारा ला खेत ला हाथ में लुबो संगवारी हो, इसीलिए हमन अपन कटर वटर लाबो, देखबो शाम के कटर मिलही त हमन कटर वटर म लुआबो आज। मौसम मौसम करे संगवारी हो, इसीलिए कटर वटर नहीं मिले अभी फिलहाल तो। और ब्लॉग में बने रहा संगवारी हो, आप मन ला मैं ह अपन खेत के तरफ आज घुमात हवा, पूरा खेत के सीन आप मन ला बताने वाला हूँ कि हमन तरफ के खेत वेत के धान लुई उई चलत हे अभी। आप मन ला पूरा मैं खेत के प्रोसेस बता। त छोटू ड्राइवर टकला चला हो, चला न हो, चला चालू करा न हो तुम्हार ठकठकिया ला महिंद्रा यो। पानी वानी गिरत रहिस संगवारी हो बहुत ज्यादा, इसीलिए मैं एती आ गे हूँ। पानी वानी गिरत हे यार, पूरा थक गे। और कटर में कुछ न कुछ प्रॉब्लम आए हवय, ओकरे बाद मोट्ठा राम देखा गाड़ी ट्रैक्टर अपन कुदात आत हवय ओती ला। कटर फिर बिगड़ गया यहाँ पर। अब पानी गिरत, हल्का हल्का बादल भी छाए हुए ऊपर में बहुत ज्यादा। और मैं चलता अपन घर के तरफ अब। तो संगवारी हो, आज हरे ब्लॉग के दूसरा दिन, तो हमन जाबो अभी खेत के तरफ। तो कल तो फिलहाल धान वान कटर में नहीं लुआ पाइस संगवारी हो, इसी कारण रात हो गे रहिस हे, तो हमन रात के नहीं कटवाएन और 8-9 बज गे रहिस यार, इसीलिए नहीं कटवाए पाएन। और आज फिलहाल थ्रेसर आ गे हे, तो हमन थ्रेसर में आज मिसवाने वाला हन। तो आप मन ब्लॉग में बने रहा संगवारी हो, आप मन ला पूरा खेत कोती जाबो, ओकर मन ला लेकर के चलथा मैं अपन खेत के तरफ। तो ब्लॉग में बने रहा संगवारी हो। बादल करा संगवारी हो देखा एदे, और यहाँ पर थ्रेसर लगे हुए हे, जो कि हमन यहाँ पर मिसवात हवन। एक बार धान उलद के आगे नहीं दे बचे, तो फिर भी ला देन उसनेच। फिर बादल बादल बहुत ज़्यादा आगे हे, पानी वानी गिरही कस लागत फिर आज। कल तो फिलहाल ये बाकी धान मन नहीं लुआ पाइस कटर वटर में। धान हमन के लेगत लेगत रतिहा हो गया और बादल पूरा छाए हुए हे। पानी गिरही आज, पक्का पानी गिरही, पक्का पक्का 100%। इसीलिए जल्दी जल्दी धान लेगत हन संगवारी, काबर कि हवा गर्रा चालू हो गए। रात रतिहा हो गया यार, इसीलिए अब चलथन। बादर वादर आके बहुत ज़्यादा, लाइन वाइन कट गए, मोहल्ला में लाइन वाइन तो नहीं है और मोबाइल में चार्जिंग कम है, और तो फिर भी फ्लैश लाइट चला के मैं वीडियो बनाता हूँ। ट्रैक्टर के ऊपर बैठे हैं तो धान में हवय मोर चप्पल। तो संगवारी, ब्लॉग ला यहीं पर एंड करता हूँ।